नाज़रीन खे आगाह कंदासीं। अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान अमेरिकी सदर जो बाइडन जे एटमी प्रोग्राम बाबति बयान ते सवाल उथारे छॾिया आहिनि। इमरान ख़ान ट्वीट कंदे सदर जो बाइडन खां बि सवाल करे वरिता आहिनि। पाकिस्तान एटमी ताक़त बणजण बाद कॾहिं कंहिं मुल्क ख़िलाफ़ अगराई कई आहे ऐं ॿियो सदर जो बाइडन खां सवाल कयो त अव्हां वटि पाकिस्तान जी एटमी हथियारनि बाबति कहिड़ी मालूमात आहे। इमरान ख़ान चयो आहे त अॻूणे वज़ीर आज़म जी हैसियत में मूंखे ख़बर आहे त असां वटि सभ खां महफ़ूज़ जोहरी कमांड ऐं कंट्रोल सिस्टम आहे। वाज़ेह त अमेरिकी सदर जो बाइडन पाकिस्तान जे एटमी प्रोग्राम खे जामेदार संभाल खां सवाइ बेक़ाइदा करार ॾींदे पाकिस्तान खे दुनिया जे ख़तरनाक रियासतुनि मां हिकु करार ॾिनो हो। बिल्कुल नासीन नवा खे आगाह कई पिया। अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान अमेरिकी सदर जो बाइडन जे एटमी प्रोग्राम बाबति बयान ते सवाल उथारे छॾिया आहिनि। इमरान ख़ान ट्वीट कंदे चयो आहे त सदर जो बाइडन खां ॿ सवाल कया आहिनि। संदसि चवणु आहे त पाकिस्तान एटमी ताक़त बणजण बाद कॾहिं कंहिं मुल्क ख़िलाफ़ अगराई न कई आहे ऐं ॿियो सदर बाइडन खां सवाल कयाई त अव्हां वटि पाकिस्तान जे एटमी हथियारनि बाबति कहिड़ी मालूमात आहे। इमरान ख़ान चयो त अॻूणे वज़ीर आज़म जी हैसियत में मूंखे ख़बर आहे त असां वटि सभ खां महफ़ूज़ जोहरी कमांड ऐं कंट्रोल सिस्टम आहे। वाज़ेह रहे त अमेरिकी सदर जो बाइडन पाकिस्तान जे एटमी प्रोग्राम खे जामेदार संभाल खां सवाइ बेक़ाइदा करार ॾींदे पाकिस्तान खे दुनिया जे ख़तरनाक रियासतुनि मां हिकु करार ॾिनो आहे। ख़बर अवां सां शेयर कई पिया। अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान अमेरिकी सदर जो बाइडन जे एटमी प्रोग्राम बाबति बयान ते सवाल उथारे छॾिया आहिनि। इमरान ख़ान ट्वीट कंदे सदर जो बाइडन खां ॿ सवाल करे वरिता। पाकिस्तान एटमी ताक़त बणजण बाद कॾहिं कंहिं मुल्क ख़िलाफ़ अगराई कई ऐं ॿियो सदर जो बाइडन खां सवाल कयो त अव्हां वटि पाकिस्तान जे एटमी हथियारनि बाबति कहिड़ी मालूमात आहे। इमरान ख़ान चयो आहे त अॻूणे वज़ीर आज़म जी हैसियत में मूंखे ख़बर आहे त असां वटि सभ खां महफ़ूज़ जोहरी कमांड ऐं कंट्रोल सिस्टम आहे।